अउ वो गांव भर के सुने रहय, अउ तीजा जाना हे, हाँ, नौलखा हार, सुरुज किरण के झाबा, अइसे कहे उहाँ गांव के मन पूछही, हमर मइके के, हम काला दिखाबो दई, ओला नान, तब हम तीजा जाबो, अउ नी नानबे त नी जान किहिस गा। हाँ, उसने तो हे। कोनो गाना धर दे, मजबूरी में नहीं, पैर पट्टी ला तो ओकर प्राण ला खा देथे तीजा जवई। हमर गांव म तुमन ला नी कहंव दाई हो, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखव। हव, कतको लुगरा हे, हव, एक पेटी लुगरा हे, तब ले एक घांव पहिरही अउ भर दिही ओला, अउ नी पहिरना हे। एकक पेटी थे ओकर, तुम तेला पहिरत रहो। पहिर डारे हन तेला। एक पेटी लुगरा हे तब ले उकर जी नी जुड़ाय, तब तो गाना बने हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, वो पैरी सोन के नथनी। मोर बर ले। बजाव ना त लिही लुगरा ल वो बने। हमरो बहिनी म रसे हे बबा कही। हाथ ऊपर सब ला ताली बजाना। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, वो पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऐ नहीं, पार्वती मैया लइका ला पकड़ के चले लग गे। दो पुत्र हो गे शिव जी के, एक झन के नाम सदानंद अउ एक झन के नाम गजानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हाँ, सब देवता मन ला वरदान दे हे शिव जी के तोर पुत्र प्रथम पूजनी देवता होही। प्रेम से दुर्गा मैया की जय। उही समय में देवलोक में सब राजा मन निवास करे हे, इंद्र देवता, अग्नि देव, वरुण देव, पवन देव, अउ सब नृत्य गान करत हे, उर्वशी, रंभा, मेनका, हाँ, डांस चलत हे गा, हाँ, नाचा देखत हे ओमन, नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। नाचे मन मोरा मगन दिग दा धी धी धी। दा धी नी ना ना धी, नृत्य चलत हे। हाँ, नाच गान सिराइस नी, तब सब देवता बइठे हे, चर्चा करत हे। कज्जी, अरे देवता मन के राजा इंद्र हरे। हाँ, 33 करोड़ देवी देवता हन, त ओमे प्रथम पूजनी काकर पूजा पहिली होना चाहिए? अग्नि देव आगे, मैं ह सब ल दुनिया ल भात साग रांध के देत हों भइया, आगी रही तब तो चलही, तब मोर पूजा पहिली होना चाहिए। वरुण देव आगे, तोर आगी च रहे ल का होही? पानी रही तब तो चुरही। कइसे? एक घांव आगी नी रही त बन जाही, पानी रही तब बने। हाँ, जल बिना संसार निसार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देवता आगे, तुमन दोनों झन नी रहू तभो बन जाही। कइसे? एको कनी मैं सिरा जाहूं त बनही? कइसे? हाँ, सांस आ, ये सांस ह रुक जाही त बनही? नी बने ददा। नी खाही 2 दिन ले त बन जाही, पानी नी पीही त बन जाही, अउ सांस ल 2 मिनट रोक देबे त बनही? कइसे? वो सुते हे तभो खुश रथे, जागत हे तभो खुश रथे। हाँ, जादा पी देथे तेकरे कर नी खुश रहे। देवता हे वो ह, रोज जाना जाना हे तोर शरीर में, तेला स्वच्छ बना के राख, त रात दिन पियत हस उहाँ, अउ पीबे एको दिन पिए रथे तेकरे नाक में नी खुश रहे, ए रोगहा रात दिन पिए रथे, नी जांव कहे। कैंसल। त ये सांस ह कोन ए? देवता ए, पवन देवता। तब सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। ओ, सांसों की जरूरत, ये सांस जरूरत हे तब तो जियत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाद होगे देवता मन में, हमर पूजा पहिली होना चाहिए जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरुण देव कहाथे, अग्नि देव कहाथे, सब देवता में विवाद होइस ना, त एक काम करन, हमी हमी झगरा होबो त नी बने। तब चलो ब्रह्मा जी कर चलो। ब्रह्मा कर पहुंच गे, ब्रह्मा लोग लइका बनात हे। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दई के पेट में, अई कहे। कइसे दईच के पेट में भेजथे का? धुन खट्टी में ददा के पेट में आय। तो बबा नी बांचे, मरीच जही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? ब्रह्मा जी ल कथे, त्राहि माम प्रभु। ब्रह्मा कथे, का होगे जी? अतका कन देवता हन, तेमे प्रथम पूजा काकर होना चाहिए गा? अग्नि देव कथे, मोर होना चाहिए। वरुण देव कहाथे, मोर। हे नी? पवन देव कथे, मोर। इंद्र देव कथे, मोर। सब देवता मन किहिन, मोर पहिली हो पूजा। हाँ, ब्रह्मा कथे, कन्हो ल कहि देत हों त दूसरा हट जाही। नी बने, ये फैसला ल मैं नी टोरे सकों। तब कइसे? चलो विष्णु जी कर जाबो उनकी। जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचत हे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण कर पहुंच गे। नारायण कहे लगे, सब देवता आहो जी, का बात हे? कथे, प्रथम पूजा काकर होही तेकरे बर आए हन महाराज। विष्णु जी कथे, अभी एको झन ला कहि देत हों तब विवाद होही। ये बात ला मैं नी जान सकों भइया, त कोन बताही? कथे, चलो अखमुंदा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तीनों झन सकलाबो तब फैसला लेबो। तब तो पहुंचे लगे तीनों झन कहाँ? हे नी? ब्रह्मा, विष्णु, जम्मो देवता शिव जी के दरबार में जात हे भोलेनाथ के। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी बइठे हे, आओ, आओ, सब देवता कइसे आत हो? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। वो देवता मन झगरा होत हे गा, कइसे? कते ल प्रथम पूजनी बनाबो, तेला बताओ। शिव जी कथे, तुमन ला फिकर परे हे जी, कइसे? कते कते देवता मन कहा, त सब्बो देवता एक काम करो, प्रतियोगिता राख देव की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ सिंहासन बना दो कैलाश में, हे नी? अउ रविवार के दिन सब देवता के प्रतियोगिता होही। ये भूमंडल ला सात परिक्रमा घूम के जे पहिली आके गद्दी में बइठ जही, उही देवता के पहिली पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका देवता हे, ते मन सब अपन अपन वाहन लेके आ जाव। अइसे किही देवता मन कथे जोरदार फैसला करिस यार, हे नी? अपन अपन वाहन में दउड़ना हे, जेकर भाग होही ते दउड़ही, बइठही गद्दी में, अइसे किहिस गा। त जतका देवता हे ते मन सब, हाँ, भागित होय में, हाँ, प्रतिभागी बन के रविवार के सुबह परिक्रमा करहू, सात परिक्रमा भूमंडल ल करना हे, अउ पहिली स्थान जे आके बइठही तिही प्रथम पूजनी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विष्णु जी, ब्रह्मा जी कथे, अरे जोरदार फैसला होगे, ले एतवार के आ जाहू भई, अब जे कर्म करही तेकर पूजा होही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात पता लग गे, सब देवता देवता ला, हे नी? सब देवता अपन अपन वाहन ला खवात पियात हे, बने दौड़बे रे रोगहा, तोर सेती, हे नी, मैं फेल झन हों कहि, हे नी? चंद्रदेव के हिरन, हे नी? इंद्रदेव के हाथी, कइसे? घोड़ा, हाथी, सब जेन हे तेमे बइठे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, सब अपन अपन वाहन ला सजात हे, त दू झन बेटा काकर? शंकर जी के। हाँ, त शंकर जी के बड़े बेटा के सवारी का? मजूर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे बेटा के, हे नी, मुसवा हे गा बिचारा। कुसवा मुसवा के चढ़ैया, कुसवा मुसवा के चढ़ैया, तेह ज्ञान के देवैया गजानन, तार ले ना हो गजानन स्वामी, हो गजानन, तार ले ना हो गजानन स्वामी। कुसवा मुसवा के बैठैया, कुसवा मुसवा के बैठैया, तेहा ज्ञान के देवैया गजानन। तार ले ना हो गजानन स्वामी, हो गजानन, तार ले ना हो गजानन स्वामी। तार ले ना हो गजानन स्वामी, ओ देवा, तार ले ना हो गजानन स्वामी। मुसवा म बैठैया ये, रविवार के दिन होत बिहनिया सब देवता अपन अपन वाहन ल लेके सब खड़े हो गे लाइन कतार में। ब्रह्मा जी बइठे हे, विष्णु बइठे हे, शिव जी बइठे हे, बगल में पार्वती बइठे हे, कार्तिक महाराज घलो का खड़े हो गे। एके झन नइ आय रहय गा। कोन? 33 करोड़ देवी देवता में गजानन, वो सुते हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कोई चीज के डर नइ हे, हे ना, न कोई प्रकार के चिंता नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मन से हारे हार हे अउ मन से जीते जीत, मने तोर घबरा गे हे त जीते ल सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, निश्चिंत सुते रहय ओतकी जुवार पार्वती कहे लग गे, बेटा, हे नी, सब देवता मन भाग लेथस, तहू देवता अस का, बड़े बेटा चल दे, तहू नी जास ओ, हे नी? के बजे हे कथे, वो तो सब खड़े हो गे हे गा, सीटी परही अउ दौड़ही। अब अबक तबक नहिस गा, दू चार ठन लड्डू कथे, इहाँ खाबे त गड़बड़ होही, धर ले रहे ला कि रद्दा म खात रहिबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुसवा, हाँ, फांदी, रथ में बइठ गे मुसवा, जब तिरित कोरकिर कारकर, तो बड़े जाने जी लंबोदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निकलिस उहाँ ले नहीं, ते सब देवता हाँसे लग गे। ए, का रात हो यार, हे नी, ईच कर रहे रहिते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, छोटे देख के, हे नी, हाँ, लड़े झन अउ बड़े देख के डरे झन, ये भाव हे। हाँ, देवता मन कहाथे, ए सखी, मुसवा वाला हे। हाँ, हमन कतका भगइया अन ते मन इहाँ कतका खवाए हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मन में कोई भाव नहीं भाई, प्रतियोगिता हे, करम करबो त फल मिलही, अउ करमे नहीं करबो थोरे फल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दुख में दुखी ना सुख में सुखी, ये गजानन के भाव हे। दुख आगे तब एकदम से दुखी नहीं होना हे, अउ सुख आगे त एकदम से सुखी नहीं होना हे, हे नी? ये गजानन के भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करना, ये दिन कोचक तोला। चुपे रहा हो का? विश्वकर्मा ठंडा करे हो का? गुलाल बोता हे तक। हाँ, त चुपे रहा। अभी गजानन आगे दादा, वो ठंडा हो गे। हे नी, चुपे रहा। हाँ, मोला बोले के मौका मत दो, गड़बड़ हे ना। भाई बोलत हन, हे नी, एक शब्द गलत हो गे त हजारों लौठी धर के आ जाहू अभी। मानथस बात? रहा गा, काकर सेती होइस तेला नी समझे आदमी। हूँ मला डर रथे जी, बोलत हन ते हजारों के बीच में एक शब्द गलत मत हो, हे नी? ये बात हे, कम से कम कथा कहानी चलत रथे। हाँ, तो मर्यादित रहो तब ठीक हे। प्रेम से बोल दो, कहीं जरूरी काम हो फेर बाहर जा गोठिया सकथो, नहीं, ये करा, वो दूसरा सुनइया के दिमाग खराब, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो। अब का बोलना चाहत रहे, अंते सुर बदल जाथे, हे नी? हाँ, गड़बड़ होथे दादा हो। हाँ, हे नी? सब YouTube में सुने हो, मैं वहाँ रमन फमन ल नहीं छोड़ों, तलवा जलवा काय। हव, मोर कर नेतागिरी वाला काम नहीं, मैं बता देत। हव, ते आय हस, तोर सम्मान करत हन, बइठ, कथा चलत तेकर ले बड़े नहीं। कइसे? ओ ते 5 साल बर तोला उतार सकथन, अउ हमला? ये तो जीवन भर के गद्दी। तोर गांव नहीं बलाबे, दूसरा गांव जाबो, कोनो नहीं बलाही, खोली कबो। कइसे? कथा ल कोनो हो, कोनो हो, सुने झन सुने, भगवान ल सुना देबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, तब भाई एक गद्दी अजर अमर गद्दी हे, हे नी? व्यास गद्दी हे, हिंदू धर्म के सबले बड़े, हे नी? तब ये चीज ला थोड़ा ध्यान दो। हमी मन कमजोर रबो तब कइसे बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं सब में जाथों कीर्तन में, केवल हिंदूच मन के में अइसे कथा होथे, हिंदू मन त अइसे नहीं, मैं ईसाई में चर्च में बोले हूँ कथा। कइसे? कुरुद के दतार में बोल देथों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुरुद के दतार में जतका मुसलमान मन नहीं जात, ततका हिंदू मन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन पूछा मैं, है नी? हाँ, वहाँ हाजी पूजा करथे, तेला हाजी कथे, हमन में पंडित कथन। हाजी कथे, अब हाजी कथे। हाँ, वो हाँ, हाजिरी देवात हे ओदा। हाजी त पूछा मैं, ये बिस्मिल्लाह कथो ते का आय गा? अइसे कही तब कहे लगे, महाराज, तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्लाह कथन किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, ये भाईचारा के बात। देवी देवता 33 करोड़ हे ना, त 33 करोड़ रही, अउ ऊपर पिकी फूटत देखे। कइसे? वो कुरान ह घलो ओकरे देन हे, है नी? बाइबिल ह घलो ओकरे देन हे, रामायण ह घलो ओकरे देन हे। हमन ला लड़ात हे अउ दूसरा ह फायदा उठात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है? हाँ। भारत स्वतंत्र हे अउ सब ला जिए के अधिकार हे, केवल मानव जाति अउ कोई जाति नहीं हे। त जात पात में कोन मन लड़ा हे? अंग्रेज मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाहर से आ गे, फूट डालो, शासन करो, एमन ला जात के नाम से लड़ा दो, हमन फायदा मारबो, बस इही बात हे। अउ आजो उही चलत हे राजनीति में, चाहे वो हिंदुस्तान के नेता हो, चाहे बाहर के नेता हो, वही गे। है नी, तोला ढीस दूहूं कहात हव, तहन ते महूं मरही, तहन ते राज करबे। तोला ढीसइया नहीं हे कोनो। काकरो सबरदी नहीं चले, भगवान राम असन सबरदी राज नहीं करिस, मृत्यु पहुंच गे, तोर उमर पुर गे हे महाराज, अब तोला जाना पड़ही किहिस राम जी ला। कइसे? भगवान असन हा, हाँ, अपन रउती भर राज करिस, त आजकल के नेता मन कइसे जीवन भर राज करबे कथे? तोर उमर हे ततकी राज करबे, काकरो राजसी पुरखौती नहीं होय, मैं बता देत। तब वेद पुराण रात दिन पढ़त हन, तेकर कारण का हे? भगवान कृष्ण के, भगवान रिहिस ओकर कुल ह विनाश हो गे जी पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, ये बात हे। त भगवान असन के रहत ले ओकर नी चलही, त हमर चलही? ये कर्म भूमि ददा। त कन्हो ल कोनो बड़े नहीं हे, केवल भगवान ही बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बजरंग बली कथो ते बिस्मिल्लाह हे, अउ बंजारी बाबा कथो ते का आय गा कथे, तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे, अउ दादी अम्मा कथो, तुमन बूढ़ी माता कथो ते दादी अम्मा हे, अउ का? कइसे? हाँ, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा चढ़ाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी बला भूत रथे ते उहाँ टंकी में जाए बर डर रथे, मोला झन लेग ना बाबा, जरही बाबा। कइसे? बाबा कथे नी, त बाबा का हे? अउ उपरहा बाबा हे, कांचो? अरे उही तो बाबा हे, है नी? है नी? शिव जी ला हमन खुल्ला पूजा करथन, ओ मन हा, हाँ, चादर में तोप के मर्यादित पूजा अंदर में। ओ, हमन चरणामृत कथन, शिव जी लिंग ले धोए रथन ते पानी ल पीथन, ओ मन सदल पानी कथे उही चला। कइसे? अपन अपन, हाँ, हिसाब से पूजा करत हे, पूजा के अनेक प्रकार हे, ये बात। वइसे चादर ओढ़ाए रथे, बाबा के चादर कथे ते काय वो, शंकरे जी के तो हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कोई अलग नहीं हे, बस देवता उहिचे, माने का अपन तरीका अलग। तब मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद तारे दिखा दे मोहम्मद। मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको बुला लो मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। जम्मो देवता तैयारी हो गे, है नी, खड़े होय बर। ओतकी जुवार गजानन अइस तब शिव जी बइठे रहत हे, कथे, "ए टूरा कार आत होही, ये तो आखिरी झलोक नी आय कहात।" अरे पिछुआही तभो बने, कर्म करके पिछुआतिस, ये तो कैलाश ले नी निकले रही, अउ घूम के आ जाही। अइसे अइसे बेग वाला इहाँ, है नी, बड़े बड़े वाहन हे, अउ ये मुसवा ल धर के आ हे, नीचे ल नी ढुलोथे ते ओती ढुलोही। कार बेइज्जती करे बर आत होही। अब पार्वती के मन आनंद होगे, मोर छोटे बेटा झलोक आगे। माँ के ममता बड़े ना, लइका अपन लइका ला महतारी कभी कमजोर नहीं समझे। उही तो ओकर विश्वास हे, अउ उही माता के विश्वास आगे बढ़ाथे। त गा, है नी? ए बात, माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करंव मैं माता तोरे बखान वो। माता ल विश्वास हे, मुसवा बइठ गे खड़े होके, सब बड़े-बड़े वहां रहय ते मुसवा ल देखे, तहू दौड़बे रे कथे। तुमन दौड़हू त हमू मन दौड़बो जी, कहाथे मुसवा। वहू नी घबरात हे बिचारा, हे नी? हमर स्वामी के सेवा करे बर आए हन, भले प्राण रहय चाहे जाय, सेवा त करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, कइसे? सेवक धर्म सबले कठोर धर्म हे, सेवा धर्म। आदमी सेवा करे ल कोई मामूली समझथे। एक झन राजा रहय उसने गा, अउ राजा रहय तब ओला पोरसे बर देत रहय। अउ भात देत रहय त साग ह एक कनी ओकर कमीज में गिर गे, अउ कमीज में गिरिस त वो सेवक कहे लगे, "बा, अब नी बांचों, मोला मारही।" अब मारही तो कहिके, हे नी, वो पूरा साग ल उलद दिस ओकरे ऊपर। अब प्रथम सेवक हे ना वो, हाँ, सब्बो साग ल उलद दिस। गदबदा के राजा घुसिया गे, "रे, एक कनी गिरिस ते गिरिस, सब ल उलद दे।" अइसे कहिस त हाथ जोड़ लिस महाराज। राजा क्रोध हे, ओला सजा दूहूं, मौत के सजा कहे। अउ वो सेवक हाथ जोड़ लिस अउ कहे लगे, "कइसे मालिक, एक कनी गिरिस हे, अब एक कनी गिरही, मैं जानत हों मोला मौत के सजा देबे तेला, हे नी? एक कनी गिरिस हे साग हा, तेमे एक कनी में राजा ह ओला मरत ले मार दिस गा, अइसे कहि तोर अपलोक होही, मैं तोर सेवक हों। एक कनी साग ह गिरतिस त मोला मरवा देते, तब आदमी ह गलत समझतिस तोला, एकर सेती एक कटोरी साग ल उलद देंव तोर ऊपर।" सही में जी, वो ध्यान नी दिस, कटोरी भर साग ल उलद दिस, तब राजा मरवाहे कहे, "तोर बात ह रही जही महाराज, अब भले मरवा ले मोला," किहिस नी। त राजा ओकरे चरण ल धर लिस। हे नी, सबले कठोर धर्म सेवक होथे। देख मोर ऊपर मर के घलोक अपलोक नी लगवात हस, इही तो सेवक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे, हाँ, सीटी परही भइया, तुमन ला सात भ्रमण करना हे मृत्यु लोक ला, अउ सात भ्रमण करके ये सिंहासन ला देखत हो, इहाँ बइठना हे। अब जे पहिली आके बइठ जाही, उही प्रथम पूजनी होही किहिस गा। सब झन देखिन, हाँ, अब सीटी परिस नहीं, जादा भागिन ददा। हाँ, ये अपन बागन ले नी धरे रहय गा। हाँ, जब भगई भागी, हाँ, मुसवा ल अइसे धरत हे, अरे चल न रे, होगे गा कथे। अब एमन गए कई किलोमीटर निकल गे, मुसवा चल, चल, ओतकिस गा, ची, ची कहिके, वो तिरिस, वो तो दम दम ले बइठे हे, अउ कैलाश में बरफ हे, उहाँ चक्का गड़त हे, ओकर बर सखी। हाँ, कोचके हो, जानर दो कहा, सब झन चल दे कथे, तीरथ तो गवनी ढुलाथे तेल मैं का करहूँ, ची, ची, का उच कर रहा। शंकर जी मुड़ी ल धर लिस हे, कहाँ, कहाँ ये दोकहा ल फांद डारे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, चलत, चलत, कई किलोमीटर चल दिन एमन, ये तो कैलाशे ल नी उतरे हे। उतरत, उतरत, आधा बीच में उतरे रहय, हे नी, आधा किलोमीटर सन गिस अउ मुसवा कथे, एक ठन लड्डू दे गा, मैं खाएच नहीं हों गा बिहनिया ले। धर, अइसे किहिस गा, खा लिस, अउ फेर ताकत करिस गा। जब कोड़े, फेर एक कनी उतरिस, कैलाश ले नीचे भर उतरिस हो, हे नी? अब जब भगई भागत हों, कहे आँखी कान ल मूंद के, जब अइसे त शरीर एती पाछू डहर फेंका हे, उइच कर हे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोरा कोरे सही गजानन उतर गे, मुड़ी ल धर के बइठ गे, हत तोर दोकहा, तोर सन कहाँ कहाँ मैं प्रतियोगिता में भाग ले डारे। मैं तो कैलाशे ल नी निकले हों, काला मैं आखिरी झलोक नी आंव मैं। अइसे किहिस, मुड़ी ल धर के बइठ गे। गजानन ला रोवत देखिस नहीं, त मुसवा खड़े होगे, मैं का करों महाराज, मैं तो दौड़त हों, लेकिन पीछे नी ढुलत हे तेल, मैं का करों? हे नी, मैं अपन कर्म ल करत हों, कतको ल कोर के फेंक दे रहय गा। हे नी, वो दौड़े, लेकिन अपन ताकत लगाय, अइसे अइसे करे त वो कोरा सही फेंकाय, अउ फेंकाय ते सब्बो चक्का म जाय, वो ढुलही, नी ढुलही। हे नी, खड़े होगे मुसवा झलोक, गजानन मुड़ी ल धर के बइठ गे। गुनउल होगे ना, गणपति देवता ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, गणपति देवता ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गणपति देवता ला गुनउल होगे। गुनउल होगे जी, गणपति देवता ला गुनउल होगे। लइकापन ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होही। सुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होगे। सुंदर गजानन मुड़ी ल धर के बइठे हे, ओतकी जुवार एक संत के आगमन होय लगे। कोन? हे नी? कोन पहुंचत हे उहां? हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। नारायण नारायण। सब देवता मन ओती ले आत जात रहंय, ते मन नारद ल देख के घुद दिन गा। ये अब्बड़ गोठियाथे यार, कहाँ जात हो, का करूँ, हमन पिछुआ जाबो। अउ कट्टा काटो रे किहिन मन। सब झन नारद जी ला अंते तंते घुद दिन। नारद कथे, "हव बेटा, जानत हों, मोला देख के तुमन भागत हो। ले, ले, जाव, जाव," किहिस। संत दरस जिमि पातक टरी। साधु संत रस्ता म आथे, तो बिल्कुल ओकर आशीर्वाद लेना, वो बिगड़े काम बन जाथे। तब वो साधु संत के महत्व हे। अउ नारद ला देख के सब भागिन देवता मन, कथे, "ले, ले, जाव, जाव।" हे नी? आत रहा त गजानन ला देख डारिस, देखिस गजानन ला ना, तब उतर उतर के गजानन, सब देवता मन सब वहाँ टूर में जात हे, ते कइसे जी? "प्रणाम महाराज।" कथे, "खुश रह।" हे नी? कइसे? "का करों, मुसवा ल फांद डारेंव गा। अब ये तो इंचे ल निकाले नइ सके, दोकहा कई ठन लड्डू ल खा डारिस।" मुसवा कथे, "मैं दौड़े बर दौड़त हों महाराज, लेकिन ईच कर रथों तेल कइसे करों मैं?" अइसे कि ओकर स्थिति ल देखिस ना, तब कहे लग गे, नारद, जेकर बाद रद नइ होय तेल नारद कथे। कइसे? नारद जी कहे लग गे, "गजानन, हे नी? अरे अतका बन बुद्धिमान हो के ते ये देवता मन सही भटकबे? कइसे? सात परिक्रमा कहे हे का? 21 परिक्रमा करवा दूहूं कर तोला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करे ल बनही? कथे, माता पिता ल सबले बड़े देवी देवता नहीं, आकाश के रूप पिता ल माने गे हे अउ धरती के रूप माता ल माने गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावहि माथा। त धरती के स्वरूप माता हे अउ आकाश के स्वरूप पिता। ये दोनों ला यानी ब्रह्मांड मान के ते ह शिवलिंग बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग बना ले, शक्ति शिवलिंग। कइसे? हाँ, शक्ति शिवलिंग जे धरती में, हाँ, निकले रथे, उच में जुड़े रथे, हाँ, जलहली हे, वो शक्ति शिवलिंग। अउ जलहली ऊपर हे, तरी डहर अइसे हे, त वो विष्णु शिवलिंग। त विष्णु शिवलिंग नहीं, शक्ति शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल पार्वती अउ शिव जी के निवास हो। हाँ, अउ ऊपर में राम लिख दे, राम लिखबे तब का हो जाही? सिया राम मैं सब जग जानी। ये ब्रह्मांड में राम के निवास हे, हे नी? अउ राम के, हाँ, निवास कहाँ हे? शिव जी के हृदय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शक्ति शिवलिंग बना, जलहली में पार्वती, अउ शिवलिंग में शिव जी, अउ ऊपर में राम लिख दे, अउ एला सात परिक्रमा करे सकबे नहीं। सही में हो जाही महाराज? कथे, हव। मुसवा कहे लग गे, कतेल घूमे बर हे? कथे, एला सात घांव सकबे? 51 घांव घूम दूहूं किहिस, हे नी? फेर एक ठन अउ लड्डू दे महाराज, खाना तो कहा, एला घूमना हे तोला। शिवलिंग ला, हाँ, अब एला घूम, अउ जाके गद्दी में बइठ जा जी, पहला नहीं आबे त कबे किहिस। कइसे? गुरु के तीर जाबे तब ज्ञान के प्राप्ति होथे रे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ, सब देवता बकला कोदरत ले मारत हे अपन अपन महल। चनर दोकहा वो अघवा जही कही। कइसे? गन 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 भागत हे। शिव जी बनाइस, हे नी, राम लिखिस। हाँ, अउ मुसवा सब बइठ के उही कर ददा गजानन। चल रे घूम कहा। फेर एक भांवर घूमे, एक ठन लड्डू अउ दे। त ते सात धाम सात ठन लड्डू खाहूं किहिस। ओमन ला दौड़न देन का, हमर तो जल्दी हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सात लड्डू खाइस, सात परिक्रमा में एक परिक्रमा घूमिस ना, तब पूरा भूमंडल में मुसवा के चिन्हा पर गे। हाँ, ये मन दौड़त रहत, ते मन देख, या, ये तो मुसवा के चिन्हा हे, त कतका जुवान नाकी जादा धुनी को होही, ईच करके होही, चल, तब मारे पड़ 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 कुदाए, वो तो दू भांवर, या, ये तो दू भांवर हो गे भैया। हमन एक घांव नी घूमे नी, दू घांव घूम गे, कति बुलकथे यार, वो तो यहाँ डहर बुलकथे, चिन्हा ओती परत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।